ॐ नमः शिवाय ॐ श्रीशिवाष्टोत्तरशतनामावलिप्रारम्भम् ॐ शिवाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ शम्भवे नमः ॐ पिनाकिने नमः ॐ शशिशेखराय नमः ॐ वामदेवाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ कपर्तिने नमः ॐ ॐ नमः ॐ शङ्कराय नमः ॐ ॐ शूलपानवे नमः ॐ कट्वाङ्गिने नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ शिपिविष्ठाय नमः ॐ अम्बिकानादाय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ भवाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ त्रिलोकेशाय नमः ॐ शितिकण्ठाय नमः ॐ शिवप्रियाय नमः ॐ ॐग्रालिने ॐ उग्राय नमः ॐ कपालिने नमः ॐ कामराय नमः ॐ अन्धकासुरासुदानाय नमः ओम् गङ्गाधराय नमः ॐ लाकटाक्षाय नमः ॐ कालकालाय नमः ॐ कृपानिरय नमः ॐ भीमाय नमः ॐ परशुहस्ताय नमः ॐ मृगपाणिने नमः ॐ जटाधराय नमः ॐ कैलासवासिने नमः ॐ कवचिने नमः ॐ कटोराय नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ कृष्णान्तकाय नमः ॐ वृषभारूाय नमः ॐ भस्मूलि विग्रा नम ओं सामप्रिया नम ओं स्वस्व ओं स्वरमयाय नम ओं त्रैमूर्त नम ओं सर्वज्ञाय नम ओं परमात्मा नम ओं सोम सूर्याग्निलोचनाय नम ओं पहाविशे नम ओं यज्ञम नम ओं सोमाय नम ओं सदाशिवाय नम ओं विश्वेश्वराय नम ओं वीरभद्राय नम ॐ गणनाथाय नमः ॐ प्रजापतये नमः ॐ हिरण्यारेताय नमः ॐ दु नमः ॐ गिरीशाय नमः ॐ भुजङ्गभूषणाय नमः ॐ गिध्वनने नमः ॐ गिरिप्रियाय नमः ॐ कृतिवासाय नमः ॐ भगवते नमः ॐ प्रमातादि अप्पाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः ॐ सूक्ष्मतनवे नमः ॐ जगद्गुरवे नमः ॐ व्योमकेशाय नमः ॐ महासेन जनकाय नमः ॐ चारुविक्रमाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ स्तना स्थानवे नमः ॐ अहिर्बुद्ध्याय नमः ॐ दिगम्बराय नमः ॐ अष्टमूर्तये नमः ॐ अनेकात्मने नमः ॐ शुद्धविक्रमाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ अजाय नमः ॐ पापविमोचकाय नमः ॐ पशुपतये नमः ॐ देवाय नमः ॐ हरये नमः ॐ पुषदन्तव्रेते नमः ॐ अव्यग्राय नमः ॐ दक्षद्वराय हराय नमः ॐ हराय नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ सहस्रपादे नमः ॐ अपवर्गप्रदाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ परमेश्वराय नमः इति श्रीशिवाष्टोत्तरशतनामावलीसम्पूर्णम् ॐ शिवाय